मामा, मोला 10 रुपया दे, मैं कुरकुरे खाबो। अरे पैसा कौड़ी नहीं है भांची, तैं जा त अभी ए मेर ले। सुन ना मामा, मोर दाई के जमीन के हिस्सा दे दे मामा। बड़े खतरनाक लोग। अरे 10 किथस भांची, ए ले 20 धर, 20। चल, कुरकुरे खाबे, चल, मैं तोला पूरा दुकान लेके देत हूँ भांची आज। बस, हवा निकल गई। औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर। सुन ना मामा, नानी पैसा दे, जा दुकान सामान लेके आबे। अबे यार, दाई भी ना का का भेजते रहिथे। दे भांची पैसा ला। ए ले मोर फोन ला धर, अउ मोर सेटिंग के फोन हे त उठाबे झन भांची। हाँ मामा। नहीं उठास ना? नहीं। हाँ, ठीक। अरे, का लाना रिहिस तेला पूछे बर भुला गेंव रे। एक काम करथंव, पूछ लेथंव। का मंगाय रेहेस? अरे, तैं कोन भिखारी के पाछू म पड़े हस? अरे, वो भिखारी जरा खाए पिए के पैसा नहीं, एक नंबर के चोट्टा इंसान हरे। अउ ना, दू झन टूरी से बात कर। औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर। पहला पहला। सुन ना भांची, आज ना मोर एक झन टूरी ने दिल चोरा लिस हे। अरे तैं ए मेर का करत हस? थाना में जाके रिपोर्ट लिखाबे कलवा। पढ़े लिखे के उमर में जवानी फनफनावत हे। मजाक करत रहेंव भांची। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? सुन ना मामा। का होगे भांची? वाह मामा, भारी हैंडसम दिखत हे, हीरो जैसे। फेर भांची, आज मोर करा एको रुपया नहीं। हट कलवा, हमेशा भिखारी रहिथस। गजब बेइज्जती। करिया कुकुर कस दिखत हे। भारी लबरी हस का भांची तैं हो? ये गड़बड़ है बाबा। सुन ना मामा। का होगे भांची? अपन सेठी ला नया साल में कहाँ लेगथे घुमाए बर? अरे, तोला के बार बताओं भांची, मोर ब्रेकअप हो गे हे। सुन के अच्छा लगथे मामा। अरे क्या करूं मैं इसका? नान चन जीव हरे, चिरई असन, मारबे त परान छूट जही एक्के बार में। सुन ना मामा। का होगे भांची? चल ना नया साल के पिकनिक जाबो। अरे भांची, अभी पढ़ाई लिखाई करना है, पेपर आने वाला है, चल जा पढ़ाई लिखाई कर। गधी नहीं तो पढ़े लिखे जांगर नहीं चाले, पिकनिक जाही। चल जा पढ़ाई लिखाई कर। चल ना मामा, चल ना, चल ना, चल ना, आजे भर तो हे पिकनिक, चल ना, ताहन रोज पढ़ाई करूँ मामा। रोज पढ़बे? हाँ। अरे यार, पैसा धरे हस भांची? हाँ मामा, धरे हँव। धरे हस ना? हाँ मामा। 100-100 रुपये मिलाबो? हाँ। चल ठीक। 10, 20, 30, 40, 50, 50। दे तोर पैसा दे। ले ना, मोर दाई के हिस्सा के लिए काट लेबे। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। अरे चल ना मामा, कुकरी वाला दुकान खुल गई। मामा। हाँ भांची। गाँव में बहुत ठंडी है, एक हफ्ता से स्कूल नहीं गया। भांची, जब हमन तुंहर अतना बड़ राहत रहेन ना, त बिना स्वेटर के स्कूल जावन। आजकल के मन ला स्वेटर देबे तेन में स्कूल जाओं किथे। तभो ले देख हमन एक दिन नागा नहीं मारत हन, रोज स्कूल जान बिना स्वेटर पहिरे। हाँ, कलेक्टर तो बने, तभे तो भारी नहीं मारा सब कलवा। ये गड़बड़ है बाबा। वाह भांची, अकेला अकेला बिस्किट खात हस तैं। का लेगत हस भांची, अकेला अकेला? दे चल। अरे नमक भुला गे। अरे रुक ना मामा, रुक ना, रुक ना। रुक, रुक, खावन दे पहली। अरे वो खाए के ना। खाए बर नहीं तो का ना, खान दे। वैसे बिस्किट एक नंबर है भांची। अरे वो खाए के। खाए बर नहीं बोले ना, चुपचाप रही। खान दे पहली। भांची, बता, का बोलत रहेस? अरे वो कुकुर छाड़ दे रही, तो फेंके बर लेगत रहे। आहा, আমি পারি না। अरे झूठी मामा, कुकुर के चाटे नहीं बची। আমি কেন মরি না।